नमस्ते, प्रणाम, स्वागत बा रउआ सबके राइटर के पी राज के चैनल पे। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद बा रउआ सब भी अच्छा होखब। तो रउआ सब खातिर एगो भोजपुरी में बेवफाई संग लेके आइल बानी ट्रैक पर। आजकल मार्केट में एगो गाना बहुत जोर तोर से चल रहा बा, बहुत हल्ला के गाना ही कि जैमी त जो हमरा गम नाही हो, तोरा नियन माल हमरा कम नाही हो। बहुत जोर तोर से गाना चल रहा बा। यही गाना पर रउआ सब खातिर एगो बेवफाई संग लेके आइल बनी। उम्मीद बा रउआ सबके बेहद पसंद आई। नहीं देखी कैसे बा कि जाई के हमके भुलाई दिहले, प्यार के दीवा बुताई दिहले। अब तो रतिया में निदियो न आवे रे पगली, तोर याद सतावे। चली गईले छोड़ी पियवा के गाँवे। आई देखे के गावे के कैसे बा। रउआ सबको हम बताओ तनी कि गावे के तरह से बा। अगर रउआ एक नया म्यूजिक बनवा के गा देते तो 100% गारंटी बा कि वही गाना मार्केट में बाज जाई। लेकिन रउआ गायकी के ऊपर डिपेंड करता कि रउआ के तरह से गायब। जितना बढ़िया तरह से गायब के उतना बढ़िया तरह से ही मार्केट में बाजी। ये रउआ ऊपर बा, गायकी के ऊपर बा और म्यूजिक के ऊपर बा। अगर म्यूजिक बढ़िया बनवा के गायकी बढ़िया करते नहीं तो उम्मीद बा कि गाना बेहद अच्छा तरह से बाजी और वायरल हो जाई। आई देखी गाना कैसे बा, कैसे गावे के। जाई के हमके भुलाई दिहले, प्यारे के दियावा बुताई दिहले। ए सुन कि जाई के हमके भुलाई दिहले, प्यारे के दियावा बुताई दिहले। अब तो रतिया हमें निदियो न आवे हो, निदियो न आवे रे पगली, तोर यादे सतावे। चली गईले छोड़ी पियावा के गाँवे रे पगली, तोर यादे सतावे। चली गईले छोड़ी पियावा के गाँवे। तो उम्मीद करते हैं रउआ सबके मैटर बहुत पसंद आइल है। अगर ये गाना के फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा और व्हाट्सअप नंबर बा। कॉल कर सकीले या व्हाट्सअप कर सकीले। रउआ के फुल गाना मिल जाए, लेकिन गाना के चार्ज लगे नहीं मिलत तनी। फिर नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना लेके, कुछ नया मैटर लेके। तब तक के लिए अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद, जय हिंद, जय भारत।